भोजपुरी के पारंपरिक चोर खेसारी लाल यादव गाना चोरी करके आ कहियन की गाना हवे पारंपरिक। ये पारंपरिक एक गाना है। साबित करा दीजिए कि ये गाना पारंपरिक है। मोछ मुड़वा कर घूमेगा प्रदुमन परदेसी और रोशन राज दोनों। भैया आप तार लोग के हम बहुत पहले बतैले हमनी कि प्रदुमन परदेसी या रोशन राज के गाना ई चुरा ले बड़न। तो आइए देखते हैं, मजा आएगा। सबसे पहल का बात भैया कि ई रखले बड़न कुछ चामचा आ खुद ई जब बोले नु तो लागी कि माने इतना सोच कहतरन कि हम अपन दिल निकाल के रख दी। आ इनकर चामचा बड़ा सन में पीछे से खोदियावे वाला कबो भीतरामपुर के नाम सुनले बड़ा सन तनी के थिए कहलन। तो माने ए से हम कहतनी नु कि प्रदुमन परदेसी आ रोशन राज के लाइव तो देख ले लोग बसन ए बेरले ठीक बा। हमारा तो नहीं लागत कि उ देखला के बाद तनी के फिर कहत हो बसन कि पारंपरिक है। भैया भोजपुरी में गाना चोरी के होको चाहे कोनो विवाद के होको सबसे पहले नाम खेसारी लाल यादव। आखिर खेसारी लाल ही यादव क्यों? कैसे कि भोजपुरी में बहुत ज्यादा कलाकार बा लोग, बहुत लोग बा, लेकिन आखिर खेसारी लाल यादव का है? आप पारंपरिक अगर गानवा गावेलन तो खेसारी लाल यादव ही का है। खेसारी लाल यादव चोरी कर दिहन लेकिन इनकर एगो बड़ा सन ना कलहन। हमू तनी ऐसा आराम से कह देतनी प्रदुमन परदेसी एक कलहन कि एल चाटावा ठीक बा। तो तनी के उहे बड़ा सन एल चाटावा, एल में तेल लगावे वाला ठीक बा। भैया ई पका कहे हम बता दी भैया कि उल्टा चोर कुतवाल के नाटे ई कहावत तू लोग सुनल बोलो। खेसारी लाल यादव के पहले से ही छवि पर इहे बा कि पारंपरिक गाना हो चोरा ली है तब अच्छा है कह दिए जे सब लोग गौलर रहा तो गा देनी है। बहुत बार लोग सुनल कि हम कह दिए जे हमरा पते ना रहा। एगो बात हम बता दी कि खेसारी लाल यादव से एगो बात पूछे के चाहतनी कि भैया दू प्रकार के आदमी होला। एगो होला कि एक बेर गलती हो जाला, तारा से बार बार काहे गलती होला। तहार गाना ओठलाली से रोटी बोर के का कह जाला नीलकमल सिंह वाला, ओकरा बाद टुनटुन ट्यूशन वाला ई, ओकरा बाद हई जौन पलंगिया वाला रहे ऊ, ओकरा बाद हई जौन जौना खातिर पूरा हमें तू लव ज्यादा शौक करेलू। माने ई सब के सब गानवा तू माने किंग करेला जे सब गानवा तहार दूसरे कोई के उठावला चोरावल गा देला। गलती के उसी एक बेर होला। जैसे पावर स्टार पवन सिंह कहेले एक बेर कबो उनका से गलती भई रहे, गोलू राजा के गाना गौलर ले तो उहो उनकरा से पूछ के गौलर ले माफी मांगले कि भाई हमरा से गलती हो गई। एक बार दीपक दिलदार के गाना अगर गौलर ले पावर स्टार पवन सिंह तो मंच भरा सभा में एकदम कह दिले जे मेरा भाई पहले गाया था बाद में मैं गाया हूँ। और लेकिन तू भाई ऐसा एगो चोर हुआ, ऐसा एगो घटिया मानसिकता के आदमी हुआ कि लेकिन तारा खतरा दोनों भाई निमन रेला तारा से तारा के माने इतना निमन तारा के रेला तारा सनु जे दिल पूरा दरिया हो गइल। अब माने उ रेलाई रेला तारा से तारा के भैया कह के तोरे जिला जवार के हुआ सन कोनो औरियो जगह के ना हो यो ना कहब जे तू आरा के हुआ सन पवन सिंह चढ़ावले हुई तो गरिया अवतार सन तोरे जिला जवार के हुआ सन।